जैसा असां जेके सी टॉपिक आहे उहो आहे टाइप्स ऑफ वेक्टर्स। अच्छा, टाइप्स ऑफ वेक्टर में असांखे पहिरियों जेको टाइप आहे उहो आहे ज़ीरो वेक्टर्स। ठीकु आहे, त असां पढ़ंदासीं त व्हाट इज़ ज़ीरो वेक्टर। ज़ीरो, अच्छा इनखे असीं चवंदा आहियूं ज़ीरो बि चवंदा आहियूं, वो इट बि चवंदा आहियूं, असां इनखे नल वेक्टर बि चवंदा आहियूं, नल वेक्टर। अच्छा, छाखे चइबो आहे? दी वेक्टर having a magnitude is zero. Magnitude is a zero and takes any arbitrary direction. Arbitrary direction. यानी ज़ीरो वेक्टर असां छाखे चवंदा आहियूं? हिकु अहिड़ो वेक्टर हूंदो आहे जो मैग्नीट्यूड ज़ीरो जे बराबरि हूंदो आहे। अच्छा, असां पोइ हिनखे रिप्रेज़ेंट कीअं कंदा आहियूं? असां हिनखे रिप्रेज़ेंट कंदा आहियूं ज़ीरो जे मथां एरो ॾींदा आहियूं। हीअ त असांखे छा थियो? ज़ीरो वेक्टर थी वियो। अच्छा, ज़ीरो वेक्टर जेको मैग्नीट्यूड हूंदो आहे उहो छा हूंदो आहे? उहो ज़ीरो जे बराबरि थींदो आहे। ठीकु आहे, उन खां पोइ आहे त ज़ीरो वेक्टर is obtained by adding a vector by its negative vector. अच्छा, जेका सपोज टू बी तव्हांखे हिकिड़ो ए वेक्टर आहे। अच्छा, ए वेक्टर खे एड कयो उन ए वेक्टर जे नेगेटिव वेक्टर सां, जेको तव्हांखे रिज़ल्ट जेको तव्हांखे जवाबु ईंदो उहो तव्हांखे ईंदो ज़ीरो वेक्टर। उहो छा ईंदो? तव्हांखे ज़ीरो वेक्टर ईंदो। ठीकु आहे न? अच्छा, जेका तव्हां वेक्टर खे उन जे रेसिप्रोकल या नेगेटिव वेक्टर सां तव्हां जोड़ कयो था, तव्हांखे छा अची वेंदो? उहो ज़ीरो वेक्टर अची वेंदो। ऐं ज़ीरो वेक्टर जी प्रॉपर्टी छा आहे? त इन जो जेको डायरेक्शन आहे उहो एनी आर्बिट्री डायरेक्शन, कोई बि डायरेक्शन तव्हां सम्झी सघो था या असाइन उनखे करे सघो था। ठीकु आहे न? अच्छा, अच्छा जेकॾहिं एग्ज़ाम्पल लिखो था, एग्ज़ाम्पल लिखो त जेको पोज़ीशन वेक्टर ऑफ ओरिजिन आहे, वेक्टर ऑफ ओरिजिन जो जेको पोज़ीशन वेक्टर हूंदो आहे उहो छा थींदो आहे? उहो कंसीडर्ड ज़ीरो वेक्टर। अच्छा, जेकर तव्हां MCQ लिखो त MCQ छा लिखंदव? दी मैग्नीट्यूड ऑफ a zero vector is, नंबर ए मां लिखां थो 0, नंबर बी लिखां थो 1 ऐं सी लिखां थो -1 ऐं डी लिखां थो 2। अच्छा, तव्हां पढ़ी चुका हुआ हिन में त जेको मैग्नीट्यूड ऑफ ज़ीरो वेक्टर हूंदो आहे न उहो छा हूंदो आहे? उहो ज़ीरो जे बराबरि हूंदो आहे। त जेकॾहिं जो की कॉन्सेप्ट लिखंदव, की कॉन्सेप्ट में इहो आहे त मैग्नीट्यूड ऑफ ज़ीरो वेक्टर जेको हूंदो आहे उहो हूंदो आहे ज़ीरो। त हीअ तव्हांखे ए ऑप्शन थी वेंदो। ठीकु आहे। अच्छा, ॿियो मां तव्हांखे MCQ लिखी ॾियां। ही पहिरियों MCQs आहे ऐं ही ॿियो MCQs आहे। दी डॉट प्रोडक्ट ऑफ अ वेक्टर बाय ज़ीरो वेक्टर। अच्छा, सपोज कयो था तव्हां डॉट प्रोडक्ट कयो था ए वेक्टर जी ज़ीरो वेक्टर सां, त उनजो जवाबु छा ईंदो? नंबर ए आहे ज़ीरो वेक्टर, बी आहे 0, सी ईंदो 1 ऐं डी ईंदो -1। अच्छा, हिनखे थोरो सम्झो। जेके डॉट प्रोडक्ट तव्हां कयो था, डॉट प्रोडक्ट बिटवीन कंहिंजे? वेक्टर ए ज़ीरो जे विच में आहे। त जेका डॉट प्रोडक्ट कयो था त डॉट प्रोडक्ट जो मतिलबु छा हूंदो आहे? वेक्टर ए जा मैग्नीट्यूड्स, वेक्टर ए जो मैग्नीट्यूड ज़ीरो वेक्टर जो मैग्नीट्यूड ऐं उन खां पोइ हूंदो आहे cos थीटा। अच्छा, जेकर ए डॉट ज़ीरो वेक्टर कयो था, जेकी डॉट प्रोडक्ट थींदी
उहा तव्हांखे थी वेंदी 0 जे बराबर। त डॉट प्रोडक्ट ऑफ 0 वेक्टर बाय वेक्टर आहे, यानी डॉट प्रोडक्ट ऑफ वेक्टर बाय 0 वेक्टर उहो थींदो आहे 0। 0 वेक्टर न थींदो आहे, 0 जेको डिजिट आहे न 0 उन जे बराबर थींदो आहे। इन जे करे ॾिसो ऑप्शन मां तव्हांखे छा ॾियां थो, 0 वेक्टर आहे ऐं उन खां बाद में 0 आहे, त ही डॉट प्रोडक्ट थी वेंदी तव्हांखे 0 जवाब। अच्छा, उन खां पोइ नंबर 3 आहे दी क्रॉस प्रोडक्ट of a vector A by 0 vector by 0 vector। अच्छा, इन मतलब छा आहे त जेकर तव्हां क्रॉस प्रोडक्ट कयो था A क्रॉस 0 वेक्टर कयो था त उन जो तव्हांखे जवाब छा ईंदो, ठीकु आहे। अच्छा, मां ऑप्शन साॻा ई लिखां थो। जेकर मां A लिखां थो 0 वेक्टर, B लिखां थो 0 ऐं C मां लिखां थो 1 ऐं D लिखां थो -1। हाणे मूंखे ॿुधायो त ॾिसो डॉट प्रोडक्ट जेकी 0 वेक्टर जी बाय वेक्टर सां आहे उहा थींदी 0, छो त डॉट प्रोडक्ट जेकी हूंदी आहे उहा जेकी मल्टी डॉट प्रोडक्ट जेकी हूंदी आहे उहा असांखे जवाब मिलंदो आहे स्केलर क्वांटिटी मिलंदो आहे, इन जे करे 0 जवाब ईंदो। पर जेकर क्रॉस कंदा आहियूं न असां, अच्छा क्रॉस जेकर असां कंदा आहियूं A क्रॉस B त असांखे छा मिलंदो आहे, उहो थर्ड वेक्टर मिलंदो आहे। इन जे करे जेकर A वेक्टर जी डॉट क्रॉस प्रोडक्ट कंदा 0 वेक्टर सां तव्हांखे जवाब छा ईंदो, उहो जवाब ईंदो 0 वेक्टर, न की 0 ईंदो, ठीकु आहे। इन शइ खे यादि कजो, इन करे ही तव्हांखे छा थी वेंदो 0 वेक्टर तव्हांखे थी वेंदो, ठीकु आहे। अच्छा, उन खां पोइ जेकर नंबर चौथो आहे दी वेक्टर्स which forms closed polygon, closed polygon forms, अच्छा sorry, the vector which forms closed polygon, the resultant vector is the resultant vector is, अच्छा नंबर A मां लिखां थो यूनिट वेक्टर, B मां लिखां थो 0 वेक्टर ऐं C मां लिखां थो पैरेलल वेक्टर आहे, पैरेलल वेक्टर ऐं D मां लिखां थो इक्वल वेक्टर। अच्छा, जेकॾहिं वेक्टर हिकिड़ो कंप्लीट क्लोज पॉलीगॉन ठाहिनि या पॉलीगॉन मतलब क्लोज ट्रायंगल ठाहिनि या को ॿियो शकिल ठाहिनि, ठीकु आहे, त उन मां जेको रिज़ल्टेंट वेक्टर थींदो उहो छा थींदो, उहो तव्हांखे ॾिसो ॾे, जेकर तव्हांखे 3 वेक्टर आहिनि सपोज टू बी, हिकिड़ो A वेक्टर आहे, ॿियो ही तव्हांखे B वेक्टर आहे ऐं ही टियों वेक्टर जेको आहे इहो तव्हांखे C वेक्टर आहे। अच्छा, ही छा ठाहिनि, क्लोज पॉलीगॉन ठाहिनि, न ठाहिनि A B ऐं उन खां पोइ C आहे, क्लोज पॉलीगॉन ठही वियो। या ॾिसो हिकिड़ो वेक्टर आहे असांखे A आहे, ॿियो वेक्टर आहे B, ही वेक्टर A B आहे ऐं ही वेक्टर आहे असांखे C ऐं ही वेक्टर छा आहे असांखे D आहे। अच्छा, हिन में बि क्लोज पॉलीगॉन ठही वियो। तॾहिं क्लोज ॾिसो त अहिड़ा वेक्टर जेके क्लोज पॉलीगॉन ठाहिनि था, उन जेको जवाब ईंदो, रिज़ल्टेंट जेको वेक्टर ईंदो उहो तव्हांखे ईंदो 0 वेक्टर। अच्छा, हिन में कीअं लिखंदव, हिन में तव्हां लिखंदव A प्लस में B ऐं प्लस में C, हिन में लिखंदव त ही 0 वेक्टर ईंदो ऐं हिन में छा लिखंदव A प्लस में B ऐं प्लस में C ऐं प्लस में D, तव्हांखे छा अची वेंदो, तव्हांखे अची वेंदो जवाब 0 वेक्टर।